खैरपुर में जामड़ा बिरादरी जी औरतुनि ॿारनि पारां बासर ऐं पुलिस जे ज़ुल्मनि ख़िलाफ़ एहतजाज कंदे इंसाफ़ ऐं तहफ़ुज़ जो मुतालबो कयो आहे। इन हवाले सां रिपोर्ट कर रहियो आहे शकील जावरी। गंभट तालके जे ॻोठ दुरमोहम्मद जामड़ो जे रहवासियुनि पारां बासरनि ऐं पुलिस ख़िलाफ़ एहतजाज कंदे बासरनि मथां ज़मीन ते कब्ज़ो करणु, पीउ पुट खे खंभे तशदुद करण बाद कूड़नि केसनि में फासाए संदन जीअण जंजाल करण जो इल्ज़ाम लॻाईंदे आवाज़ टीवी सां ॻाल्हाईंदे चयो त खणी जा मुंहिंजो पुटु बि मुंहिंजो भेण थी वियो पुटु बि मां अकेली घर में वेठी आहियां। मां अदालत कयो मुंहिंजे रात जो घर ते आया मुंहिंजे हमला करण बंदूक खणी मुंहिंजी पोख सड़ी वई मुंहिंजो माल बुखा थिया बचाओ मुंहिंजा 5 बचा मुंहिंजे गीदे में हो बि कढी विया मारे कागज़ मोबाइलियूं पासबुक वञण जो हो साजिदा जे ज़ोर ते आबिदा जे ज़ोर ते जॾहिं मां नंढा बचा आहिनि असां निकिरी रहिया छा कयूं घर ते बनी आहे। हाँ हिनखे असांजे इस्पाइयूं थियूं पोइ बसि असांखे मारींदा वञनि। असांजे मर्द मारे खणी विया रत कढी पुलिस में अंबियूं लोहियूं खणी आया ठीकूं लोहियूं लठियूं असांजा दर पधर मज़दूरी कंदा आहिनि असांजा तर था खाइनि। प्रधान साहब असां सां ज़ुल्म कराए छॾियो आहे। असांजनि ज़मीनुनि ते ज़ोरीअ कब्ज़ो कराए वज़ीर जामड़ो अता हुसैन जामड़ो हुसैन ॿुध ज़ोरीअ असांजो हमरा मारे खणाए आहिनि। पोइ पुलिस खे मारे पाण पोइ पुलिस खे ॾिनो अथनि। असांजो तदारक कोई नथो करे ग़रीबनि जो। असांजे ज़मीन ते ज़ोरीअ ज़ब्त कयूं खईं था वञनि। मुज़ाहिरीन वसवारनि खां नोटिस वठी बासरनि ख़िलाफ़ कार्रवाई करे इंसाफ़ ऐं तहफ़ुज़ ॾियारण जो मुतालबो कयो आहे। कैमरामैन ज़ुबैर सुमरो सां गॾु शकील जावरी, आवाज़ टीवी, खैरपुर।